संगवारी हो, जय जोहार। सोचो, अगर तुमन ला कोनो 10,000 फीट यानी बादल ले घलो ऊपर, वहां ले आप मन ला कोनो फेंक दिही अउ आप मन नीचे गिर जाहू, त का आप मन बच सकत हो? नहीं ना। फेर मैं आज तुमन ला अइसे लड़की के घटना बताने जात हूँ, जो 10,000 में गिरे के बाद सही में वहां से आज भी जिंदा बच गे हे। आज के वीडियो में जानबो संगवारी हो कि कैसे वो लड़की 11 दिन तक अमेज़न के जंगल में मौत के आखिरी लड़ाई लड़िस हवय। बात हरे 24 दिसंबर सन 1971 के, जूलियाना जेन मात्र 14 साल के रहिथे। ये घटना सिर्फ एक दिन क्रिसमस के पहिली के रहिथे। जूलियाना जो अपन माँ के साथ अपन नजदीकी एयरपोर्ट में पहुंच जाथे, ओमन ला जाना रहिथे संगवारी हो पेरू देश से पुकल्पा, जहाँ ओकर पिताजी रहिथे। एयरपोर्ट में सब झन खुश रहिथे, सब अपन अपन फैमिली के साथ जात रहिथे क्रिसमस मनाए बर, सब एकदम बढ़िया चलत रहिथे संगवारी। ओमन ला सफर करना रहिथे लांसा फ्लाइट 508 में। सब यात्री बैठथे संगवारी हो प्लेन में, अउ प्लेन जल्द ही टेक ऑफ भी कर लेथे। प्लेन के टेक ऑफ के बाद 20 मिनट, 25 मिनट सब बढ़िया चलथे संगवारी। पायलट ला दिखथे सामने आसमान में एकदम तूफानी मौसम बनत जाथे। ओकर दूसरा पायलट बोलथे घुसा दे करके। सोचो संगवारी हो, बादल के बीचों बीच ओकर प्लेन, सब तरफ, चारों तरफ बिजली कड़कत हवे। संगवारी हो, ओकर प्लेन के लेफ्ट साइड अचानक से एक टांग से बिजली ओकर प्लेन में पड़ जाथे। देखते देखत ओकर प्लेन के टुकड़ा टुकड़ा हो जाथे। संगवारी हो, कल्पना करके देखो, जूलियाना अभी भी अपन सीट बेल्ट में बंधाए रहिस हवय अउ 10,000 फीट ऊपर से सीधा जमीन में नीचे गिरत रहिस। कल्पना करके देखो संगवारी हो, उतना स्पीड से हवा चलत रहिस होही, हवा के तेज आवाज एकदम सांय सांय। जब जूलियाना ला होश आथे संगवारी हो, तो बिहान दिन सुबह हो चुके रहिथे। जूलियाना अभी भी जमीन में पड़े रहिथे संगवारी हो। सोच के देखो, अगर 3 किलोमीटर ऊपर बादल से तुमन डायरेक्ट या नीचे जमीन में गिरहू, तो तुम्हार का हालत होतिस? जाहिर सी बात है, तुमन बोलहू कि हमर हड्डी, कमर, घेंच, टंगड़ी वंगड़ी सब एती ओती सब अलग हो जातिस। लेकिन जूलियाना के केस में बिल्कुल उल्टा होथे संगवारी हो। ऐसे कुछ नहीं होय, ओला कुछ कुछ चोट आ रहिथे। एला किथे संगवारी हो ऊपर वाला के चमत्कार। चमत्कार तो बस एक बहाना है संगवारी हो, ओकर असली कारण, बचे के कारण जो है वो तो सिर्फ प्रकृति है। इमेजिन करके देखो संगवारी हो कि जूलियाना कौन जगह गिरे हे। संगवारी हो, जूलियाना गिरे थे वो जगह अमेज़न के एक बहुत बड़ा जंगल रहिथे, ओकर प्लेन वही ऊपर में रहिथे अमेज़न के जंगल में, वहाँ क्रैश होथे। जूलियाना जो गिरथे भैया, बड़े बड़े पेड़ हवय वहाँ पे, ओमा से गिरत गिरत नार बियार से अटकत वटकत ओकर जो गिरे के रफ्तार रहिस हवय वो कम हो जाथे, ओकर कारण ओकर जिंदगी बच जाथे। त चोट तो बहुत लगे रहिस संगवारी हो, ओकर एक तरफ के पसली टूट गे रहिस हवय, हाथ पैर शरीर में पूरा घाव हो चुके रहिस हवय। संगवारी हो, गिरे के बाद 12 घंटा वो बेहोश रहिथे, ओमा पूरा ओकर घाव मन में कीड़ा मकोड़ा मन एकदम चिपक गे रहिस हवय। संगवारी हो, ओकर आँख पूरा सूज चुके रहिस हवय, फिर भी हिम्मत करथे, उठथे जैसे तैसे, लेकिन वहाँ कोई दूर दूर तक इंसान नहीं रहिस संगवारी हो, ना ही कोई इंसानी बस्ती रहिस, त सिर्फ एक घना जंगल, भयानक अमेज़न के घना जंगल, और वहाँ रहिस त सिर्फ जंगली जानवर। संगवारी हो, ये तो सिर्फ अभी शुरुआत हो रहिथे ओकर। सोच के देखो, अतना घना जंगल में अकेली 17 साल की लड़की, और ना ही कोई हथियार हाथ में, ना ही कुछ वेपन, कुछ नहीं। लेकिन अच्छा बात ये रहिस संगवारी हो कि जूलियाना ला पता रहिस कि अगर जंगल में कोई इंसान रास्ता भटकही त ओकर निकले के रास्ता का रही, का करना चाहिए, ये ओला सब पता रहिस। ओखर दादा बताए रहिस संगवारी हो, अगर ते कभी भी रास्ता में भटक जाबे, जंगल में बीच अकेला कभी भी तोला भटके के नौबत आ जाही, त ते ह सबसे पहली एक छोटे से पानी के धारा ढूंढबे। वो पानी के धारा ला जरूर ढूंढत ढूंढत जाबे, एकदम तोला कभी ना कभी तोला वो धारा एक छोटे नदी में मिलही। ओकर बाद वो छोटी नदी से ते ह ओकर तीरे तीर चलबे, त तोला एक बड़े नदी जरूर मिलही। अउ कहीं भी बड़े नदी के तीर म तोला इंसान या तो इंसानी बस्ती या तो इंसानी तोला कहीं भी ना मिल सकत हवय। अइसे करके ओकर दादा समझाय रहिस हवय। संगवारी हो, जूलियाना अपन पूरा उम्मीद लगा देथे एक बड़े नदी खोजे में। 1 से 2, 2 से 4, 4 से 8 दिन बीत जाथे संगवारी हो, तो भी से ओला कोई नदी के नामो निशान नहीं मिले। बस वो चले जाथे, चले जाथे। जूलियाना 8 दिन चले के बाद संगवारी हो हिम्मत हार जाथे। संगवारी हो, वो एक जगह थक हार के बैठ जाथे। अउ संगवारी हो, ओला अचानक से एकदम ओकर कान म नदी के बहाव के आवाज सुनाई देथे, पानी के। जूलियाना भाग के जाथे संगवारी हो, देखथे, बहुत ज्यादा खुश हो जाथे कि मोर मेहनत रंग ला दिस। जूलियाना नदी तो मिल जाथे संगवारी हो, लेकिन ओकर अभी भी मेहनत बाकी रहिथे। संगवारी हो, ओला ढूंढना रहिथे कोई इंसान या तो कोई इंसानी बस्ती, अउ अपन पापा साथ कांटेक्ट कर सके। संगवारी हो, ओकर घाव जो रहिथे, ओमा पूरा कीड़ा पर जा रहिथे संगवारी हो, ओकर घाव ला खात रहिथे। तभी संगवारी हो बैठ के सोचत रहिथे जूलियाना कि का करना है। देखथे नदी तरफ, नदी के किनारा ओला एक ठा नाव अउ झोपड़ी दिखथे। जूलियाना बहुत खुश होथे। अब लगे ला लगथे कि जूलियाना अब बच सकत हव, हाँ, अब बच सकत हव, जान में जान आथे ओकर। संगवारी हो, ये मोर बात ला सुन के तुमन ला लगत होही कि मनगढ़ंत कहानी सुनात हे, अइसे बिल्कुल नोहे संगवारी हो। मैं तुमन ला कहानी सुनात हव, एकदम रियल कहानी संगवारी हो। वीडियो के लास्ट में ओकर फोटो भी दिखाहूँ, ओकर पापा के भी फोटो दिखाहूँ संगवारी हो। मिलथे तो कतना ज्यादा खुश होथे। अउ संगवारी हो, ये भी बताहूँ कि वो आज के टाइम में जिंदा है, वो कतना साल के है। जूलियाना अपन जिंदगी के लास्ट बाजी लगाथे संगवारी हो, सीधा पानी म छलांग मार देथे। नदी के तेज बहाव एकदम ओला ढकेलत रहिथे संगवारी हो। झोपड़ी म जाथे संगवारी, झोपड़ी म कोई नहीं रहा है, एती ओती देखथे, कुछ नहीं। जूलियाना थक हार के वहीं सो जाथे झोपड़ी म। अगले दिन जागथे संगवारी हो, जूलियाना हा ओला जंगल की तरफ एकदम इंसान मन के, जैसे कि कोई इंसान के आवाज सुनाई देथे। जूलियाना उठथे, दौड़ के जाथे, वो इंसान मन ला बताथे, मिलथे। आदमी मन ओकर बात ला सुन के एकदम हैरान हो जाथे कि 10,000 फीट के ऊंचाई से भी गिर के जिंदा बचे। पुलिस ला इन्फॉर्म करथे, जैसे तैसे आथे पुलिस, ओकर ट्रीटमेंट चलथे संगवारी हो। संगवारी हो, ये कहानी एकदम रियल हरे। संगवारी हो, ये हरे जूलियाना के असली रियल फोटो। जूलियाना के उम्र आज संगवारी हो 71 साल के हो गए हे जूलियाना ह। अउ संगवारी हो, अगर तुमन ला इसने वीडियो देखे में इंटरेस्ट है, अच्छा लगथे, त संगवारी हो मोर कमेंट में जरूर से बताहू, ताकि मोला भी अच्छा लगे तुमन ला ऐसे ऐसे वीडियो लाए में। अउ संगवारी हो, मोर हौसला बढ़ाए बर संगवारी हो मोर चैनल ला सब्सक्राइब घलो करू। त मिलथन अउ एक ठा अच्छा से अच्छा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार।